मानिम इन्ना चट्टी धरती नू बरचका रअदम आयो बाबा भाई बहिनरो। इन्ना राजी पड़हा सरना प्रार्थना सभा दव कुना बितरा और आदिन इन्ना झंडा गाड़ी नंजके रहचकन। इन्ना बिनती प्रार्थना भजन ओहमा पाड़त की इन्ना झंडा चड्डा लगदन। एन्नेम लेखा इन्ना दव कुना नम्है कार्यक्रम बितरा। एन्नेम लेखा होरमर सचमुच नू चाला आयोन साचियो इन्ना नारोज मंजा, औंगे इन्ना चढ़आ लगदम। इन्ना विश्वास ती चाला आयो ही सच्चा ही डहरेन ई टोंका ई मैदान ती बहुत बहुत जय धर्मेस बअदन। और एन्नेम लेखा सुख शांति चिओ, आयो बाबा सहयोग चिओर नम्है कार्यक्रम गे और बरने वाला उल्ला गे सुख शांति ती मनाबओत। और होरमर जय धर्मे और अक्कुन धर्मे। एम चाटी धरती नू इन्ना पूर्व संध्या ई रूप मनाबाचकम प्रोग्राम राजी पड़हा सभा दव लेकन इन्ना चाटी ता आयो बाबा पहान पुजार भैया बहिन होरमय इन्ना जुट मंजर अरा एमा गे सहयोग चिच्चर, जे भी अपन जुरी आटे 200, 300, 150 जैसे भी चिच्चर नम्है इसन प्रार्थना सभा मनाबाचकम, मंगर ही उल्ला नू गड़चका रहचकम, और इन्ना एदे बुध उल्ला हके, बुध उल्ला चढ़ादम ना उल्ला नू, अंगे मिली जुली होरमय दव लेकन भैया बहिन बरचकम की दव लेकन इन्ना बिनती प्रार्थना नंजकम, और आयो बाबा और जे रहना है पद्दा तैयार भी और दू कत्था तेंगोर। जय धर्मे। इसन 9 दिन ही बाद नू जो झंडा चढ़ना की जो इसन मना लगी काम, इदिन एरर के बहुत दुख लगी। इन्ना नमा गे नम्है चाला और सरना पुजारी आलर ही विरोध ननर, चाला गुट्ठिन अरगा मल चिअनर। तो इन्ना इसन जो प्रार्थना सभा मंजकी रहचा, अदी के बाद नू, 9 दिन के बाद नू अदिन चढ़ना पड़रा केरा। तो बहुत जरूरी नमा गे कि इन्ना समाजन ख़ोंड़आ गे नम्है जो धरना रई, आ धरना एक गधा टाइप की मंजा केरा। गधा टाइप की बअना की मतलब रई कि गधा मतलब गलत धरना वाले, मतलब बग्गे गलत धरना टाइप की मंजा केरा। और सरना गुट्ठी नू बरआ गे एल्चनर या सरना गुट्ठी नू बरआ गे मतलब घबरारनर या चाला गुट्ठी नू अनहोनी मनो एन्ने टाइप की सोचअर की काला और मतलब असन पूजा पाठ प्रार्थना नना मल चिअनर। तो बहुत दुख की बात रई, बहुत परेशानी की बात रई कि अगर नाम चालन मल बरओत और मल कालोत तो नम्है संगठन एकता मल मनो। इन्ना बहुत सारे नाम पूजा पाठ और मतलब हजारों साल पहले ती नाम दूसरे टाइप की जब नम्है जो पूजा पाठ रहचा, आ पूजा पाठ ती जब संगठन और एकता मल मना हेलरा तो इन्ना सरना प्रार्थना सभा के माध्यम से, इन्ना बिनती भजन प्रार्थना के माध्यम से काफी जुटता और एकता एथरी। और इन्ना जो अतरा इतरा जो अन्य समाज तरा जो कालियर, आ समाज ता जो सोच विचार बना ली, आद रुकुर किरी। ती ईद बहुत कोहा काम हिको, बहुत बड़ा समझदारी वाला काम हिको। तो नम्है मइय्याँ ओन्टा गलत, गधा टाइप की जो धरना मंजा केरा, आ गधा टाइप की धरना रई, अदिन हटबाना रई। गधा टाइप की धरना मतलब गलत धरना। इन्ना नम्है अड्डा नुम, नम्है समाज ता आलर गही जो बहिन बेटी गर बरआ लगनर आरिन नुम रोकना बहुत ही मतलब अच्छा काम मल्लो। से ले होरमर मदद नना, सपोर्ट नना और चाला अड्डा नू असन बढ़िया से दव लेखा बिनती भजन नना और बृहस्पतिवार की उल्ला नू एन्नेम होरमर बरओत केतना बढ़िया लग्गो। और इन्ना 9 दिन के बाद नू ई चढ़ना की जो काम मना लगी एरर की बहुत दुख लग्गी। से ले जितना भी सरना और समाजन ख़ोंड़ू आलारिन चाहोन कि जरूर से जरूर होरमर मदद नना गे, सहयोग नना गे होरमर आगे तरा बरा। ये निमा गे एरर के एकासे लग्गा लगी या मेनर के एकासे लग्गा लगी जरूर नीम तेंगके, ताकि एन हूँ समाजन थोड़ा तेंगना गे या कोशिश ननोन। जय धर्मेस। जय धर्मेस। सिरा सीता नाले नू भैया बहिनी रहचर, भैया बहिनी रहचर। गुचा हरो एरा गे कालो, बरा भैरो बेदा गे कालो। हत गुचा हरो एरा गे कालो, बरा भैरो बेदा गे कालो। हत ककड़ो इलाता, गंगेला इखाड़ी, लग्गु चाहरो एरा गे कालो, बड़ा भैरो बेद्दा गे कालो। पतगु चाहरो एरा गे कालो, ओत बड़ा भैरो बेद्दा गे कालो। तैयार हरो भैरो, अम्बे मला ओना लगियर, मला ओना लगिया। चाहरो एरा गे कालो, बड़ा भैरो बेद्दा गे कालो। पतगु चाहरो एरा गे कालो, ओत बड़ा भैरो बेद्दा गे कालो। तैयार हरो भैरो, धर्मेस गही नामे ती डंडा काटा लगियर, डंडा काटा लगिया। सोझे सोझे धर्मेसिन सेवा नना लगियर, पूजा नना लगिया। लग्गु चाहरो एरा गे कालो, बड़ा भैरो बेद्दा गे कालो। पतगु चाहरो एरा गे कालो, बड़ा भैरो बेद्दा गे कालो। तैयार हरो भैरो, आयो बाबारिन सेवा नना लगिया, पूजा नना लगिया। लग्गु चाहरो एरा गे कालो, बड़ा भैरो बेद्दा गे कालो। पतगु चाहरो एरा गे कालो, बड़ा भैरो बेद्दा गे कालो। ओत सिरा सीता नाले नू, भैया बहिनी रहचर, भैया बहिनी रहचर। लग्गु चाहरो एरा गे कालो, बड़ा भैरो बेद्दा गे कालो। पतगु चाहरो बेद्दा गे कालो, बड़ा भैरो बेद्दा गे कालो। जय सत धर्म, जय धर्म।